नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज छत्तीसगढ़ी मंतर मोहनी, चापन मोहनी रहा। जेन भाई ला करना हे, मैं बताहा तेसने करबे, वो तुरंत वो चापन लग जही। अब ओकर मंतर ला सुन, मंतर ला सुन। माटी के पोटली, नरियर के खोटली, 64 जुगनी जुगती मोहनी, आपन मारे, चापन मारे, काखन मारे, टोनही, टोनहा, जदवा, पंघना के मारे, मोर मारे, मगुर के मारे, महादेव पार्वती के मारे, मोर मारे, चापन मोहनी पड़ जा। दोस्तों, ये मंतर हे, ये हमर बबा जमाना के मंतर हे। ये माना सिर्फ जेकर घर खाना खात हत, तेला देखत, तिरछा नजर देख के मंतर पढ़ दे, वो तुरंत वो चापन लग जही ओला। एकर फरक कभी नहीं खाए। जादा हे त धुर्रा उठा के चापन मार सकथत, पानी म डार के मार सकथत, मिठाई म मार सकथत, नरियर म मार सकथत, नरियर ला फोर के खवा दे, जलेबी म खवा दे, पानी म पड़ के पिया दे, खाना म दे दे, साग रांधत हे तेमा डार दे, मतलब जेन भी जिनिस म तैं कर सकथत। अउ एकर विधि सुन, एक बंगला पान, दू बतासा, दू लौंग, एक जायफल, अतने सामान हे। ये मंतर पढ़ के आखिर में एला जला दे, माता काली ल भोग दे दे, वो मंतर सिद्ध हो जाही। अब प्रयोग करना त मैं बतां तेसने कर, वो कहीं फरक नहीं खाए। जय माँ काली।